पीटीआई सरबराह इमरान खान की क़यादत में लॉन्ग मार्च जो गुजरांवाला में सफ़र जारी हो ऐं इमरान खान कारकुननि के नारनि जो हथ लोॾे जवाब ॾेई रहियो हो तो ओचितो फायरिंग शुरू थी वई। कंटेनर ते बीठल इमरान खान ऐं ॿिया अॻवान कंटेनर हेठि किरी पिया। हथियारबंदनि जी फायरिंग में अॻूणो वज़ीर आज़म इमरान खान, सेनेटर फैसल जावेद, अहमद चट्ठा ऐं चौधरी मोहम्मद यूसुफ भी ज़ख्मी थी पिया। इमरान खान के साॼी जंग में गोली लगी। ज़ख्मी थियण बावजूद इमरान खान जंग ते पट्टी ॿधाए कंटेनर की गेट ते आयो ऐं परेशान कारकुननि के हथ लोॾे खेकारियो। इमरान खान के गोली लगन बाद कंटेनर में बुलेट प्रूफ गाड़ी में मुंतकिल किया वियो ऐं लाहौर के शौकत खानम अस्पताल पहुंचायो वियो। पीटीआई के कारकुननि ऐं अॻवाननि जो चवणु आहे त फायरिंग कंदड़ 2 हथियारबंद हुआ, जिन मां हिक खे पकड़े पुलिस हवाले कयो वियो। पीटीआई चेयरमैन इमरान खान ते हमले के समूरनि सियासी अॻवाननि पारां मज़म्मत कई वई आहे।